तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 4 ला हल करके समझाहूँ, ठीक है। तो प्रश्न क्रमांक 4 का बोलत है, सौरभ सीधे सड़क पर, ठीक है, सड़क बिल्कुल सीधा है, सीधे सड़क पर 9/3 किलोमीटर की दूरी बस से तय करता है, ठीक है। 9/3 किलोमीटर कामा जाथे? बस में जाथे, ठीक है। उसके बाद 2/3 किलोमीटर की दूरी पैदल तय करता है, ठीक है। पैदल मतलब चल के जाथे वह, ठीक है। संख्या रेखा पर दर्शाते हुए बताइए कि वह शाला से कितनी दूरी तय करता है, ठीक है। तो ये मेर लिखव आप मन, संगवारी हो, ये मेर थोड़ा से अउ कुछ चीज लिखाना बाकी रही है, ठीक है। तो आप मन ये मेर लिख लहा, मोर मेर जगह नहीं है, तो बस मैं बतात हूँ। ये मेर लिखना है आप मन ला, शाला से, ठीक है। तो सौरभ शाला से सीधे सड़क पर 9/3 किलोमीटर की दूरी बस से तय करता है, उसके बाद 2/3 किलोमीटर की दूरी पैदल तय करता है। संख्या रेखा पर दर्शाते हुए बताइए कि वह शाला से कितनी दूरी तय करता है, ठीक है। जब सौरभ ह अपन स्कूल ले घर जाथे, त बस म पहिली ओह 9/3 किलोमीटर जाथे, ओकर बाद बस ले उतर जाथे, ओकर बाद ओह 2/3 किलोमीटर रेंगत जाथे, ठीक है, पैदल जाथे। अब ये प्रश्न हवय कि ओह शाला ले कुल कतका दूरी तय करथे, ठीक है, कुल कतका किलोमीटर जाथे, चाहे बस म होके जावे, चाहे रेंगत होके जाए, ठीक है। तो दोनों मिला के हमन ला बताना है, अउ उही ला हमन ला संख्या रेखा म दर्शाना है, ठीक। तो चलो, एला बताथन हमन ह। वैसे एला बड़ा आसानी से निकाले जा सकत है, दोनों दूरी ला जोड़ना है। तो बस म कतका दूरी तय करिस ओहा? 9/3, ठीक है। ओकर बाद उतर के ओहा 2/3, ठीक है, अतका कन दूरी तय करिस। तो जोड़ दव, हर बराबर है, हर ला एक बार लिख दव, और 9 2 कतका हो गए? 11। तो 11/3 किलोमीटर, ठीक है। तो ये उत्तर आने वाला हवय, इही मेर ले पता चल गे। काबर बस म गिस ओहा 9/3 किलोमीटर, रेंगत गिस 2/3 किलोमीटर, दोनों जोड़ दे, पता चल जही कुल कतका कन गिस ओहा, तो 11/3 किलोमीटर, ठीक। अब इही ला हमन ला संख्या रेखा म दर्शाना है, तो चलो दर्शाथन। तो देखो, जो हमन ला ये दूरी दे हवय 9/3 किलोमीटर, येला हमन ला का करे ल पड़ही? परिमेय संख्या के रूप म दे हवय ओहा, ठीक है। तो मैं लिख देता हूँ मैं ह, परिमेय संख्या, ठीक है, परिमेय संख्या के रूप म दे हवय काला? 9/3 किलोमीटर ला, ठीक है। तो सबले शुरू एला हमन ला बदले ल पड़ही मिश्र भिन्न के रूप म, ठीक। तो संगवारी हो, यदि आप मन ला परिमेय संख्या ला मिश्र भिन्न म बदले बर आथे तो बहुत अच्छा बात है, और बदले बर नहीं आवे, सीखना चाहत हो, जानना चाहत हो, तो एक ठो वीडियो देखे ल पड़ही। वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में आप मन ला मिल जही, चाहो तो आप मन डिस्क्रिप्शन बॉक्स में भी ओला देख सकत हो लिंक ला, ठीक। तो वो वीडियो ला देखू तो आप मन ला अच्छा से पता चलही कि भिन्न के के प्रकार हे, मिश्र भिन्न काला बोलथन और परिमेय संख्या ला मिश्र भिन्न म कैसे बदले जाथे, ठीक। तो चलो एला बदलथन। तो ये परिमेय संख्या दे हवय ना, तो एमा भाग करव, का होवत हे? 3 हा भाग गित करत काला? 9 ला। 3 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 9 ले ज्यादा मत होवय, है ना। तो 3 तिया कतका होथे? 9, घटा देन, कट गे, ये मेर का मिलिस हमन ला? 0, ठीक। अब ये जो मिश्र भिन्न म हमन ओला कैसे लिखथन? पहली लिखथन भागफल ला, भागफल लिखे के बाद एमे लिखथन शेषफल, शेषफल लिखे के बाद एमे लिखथन भाजक, ठीक। तो चलो एमे लिखव भाई वो चीज ला आप मन। भागफल, भागफल कतका मिलिस? 3 मिलिस, तो लिख दो 3, ठीक। शेषफल, शेषफल का मिले? 0, तो लिख दो 0। अउ भाजक, भाजक कतका है? 3, तो एमे लिख दो 3, ठीक है। येला जब आगे आप मन लिखना चाहो तो ऐसे लिखाही, 3 धन 0 बटे 3, ठीक है। अउ जब एला आप मन आगे हल करहू तो फिर से ये हा आगे जब एला हल करहू तो फिर से बन जही 9/3, ठीक। तो हमन ला एकर से मतलब हे, एकर से का समझत हन कि जो संख्या रेखा हमन बनात हन, है ना, वोमा अभी ये जो 9/3 हवय वो हा 3 ले ज्यादा हवय, ठीक है, 3 ले ज्यादा हवय अउ 4 ले कम हवय, ठीक। तो एकर हिसाब से हमन संख्या रेखा के बनाथन, ठीक संगवारी हो। तो मिश्र भिन्न का बोलत हे, जो ये 9/3 हवय वो संख्या रेखा म 3 के बाद पड़ही अउ 3 अउ 4 के बीच म पड़ही। 3 धन कहा तो 3 ले ज्यादा, ठीक। तो बनाथन हमन हा, ये 0 बनाएन, ठीक है, ये मेर 1 बना देथन, ठीक, ये मेर 2 बना देथन, ये मेर 3 बना देथन अउ ये मेर 4 बना देथन, ठीक है। रुको, छोटे छोटे बना देथन संगवारी हो, काबर उहू ल दर्शाना है, आगे डहर अउ बढ़ जाथे, दू ठो दूरी दर्शाना है, तो ए मेर ले लेथन 1, 2, 3, अउ ये 4, अउ ये 5, अउ एला ले लो 6, ठीक है। हाँ, अब हमन ला का करना है, अब ये 3 हरे, ठीक है, ये दर्शा डरेन ना, तो जो भी आही वो हा ये 3 ले अउ 4 के बीच में आही। ये ला देख के पता चलथे 3 धन कहथे तो 3 ले ज्यादा, है ना, अउ 4 रहितिस तो 4 ले ज्यादा, तो 3 ले ज्यादा आही, ठीक है, 3 अउ 4 के बीच में आही। तो हमन का करबो, 3 अउ 4 के बीच में आही या फिर 3 भी आ सकत है, लेकिन 4 नहीं आवे, ठीक। तो अब का बोलत हे, 0/3, ठीक है, मतलब ये सब ला जो खंड हवा ओला तीन तीन भाग में आप मन ला बांटना है, इसे यह बोलत हे, ठीक है। ये मेर 3 हवय तो एला बांट देथन, 1 2, 1 2, 1 2, 1 2, थोड़ा धुरिया म बनात हूँ, 1 2, 1 2, 1 2, ठीक। तो येला हमन का लिखबो, 0 ला, 0 ला का लिख सकत हन, या ए हरे 0/3, ठीक है। अउ ये वाला जो रही 1/3, अउ ये हरे 2/3, अउ ये 1 ला का लिख सकत हो आप मन ह, 3/3, ठीक है। एला लिखा 4/3, एला लिखा 5/3, 2 ला अउ का लिख सकत हो आप मन ह, 6/3, ये का लिखाही, 7/3, 8/3, 3 ला अउ का लिख सकत हो आप मन ह, 9/3, ठीक है। ओकर बाद 10/3, ओकर बाद 11/3, ओकर बाद ये 12/3, ठीक है। एला 4 ला लिख सकत हो 12/3, ओकर बाद ये 13/3, 14/3, 5 ला अउ का लिख सकत हो आप मन, 15/3, 16/3, 17/3, 6 ला लिख सकत हो 18/3, ठीक। हाँ, तो पहली का करिस, जो हा बस म 9/3 किलोमीटर के दूरी तय करिस, तो कति है 9/3, ये दे, ठीक है। तो ये मेर ले ओहा 9/3 किलोमीटर के दूरी तय करिस, ठीक है, लिखा है 9/3। हाँ, तो मैं लिख देथन हमन ये दूरी कतका हरे, 9/3 किलोमीटर, ठीक। अब देखा, ओकर बाद कतका कन के दूरी तय करथे पैदल, ओहा 2/3, ठीक है। मतलब 0 से देखा, ये 1/3 और 2/3, मतलब दू घर के दूरी 0 से देखथन तो 1 और 2, ठीक है। तो दू घर के दूरी ह का हरे, 2/3 हरे, ठीक है। तो ये एक घर और ये दू घर, ठीक है। तो ये दू घर के दूरी ह का हरे, 2/3। तो एमे लिख देथन हमन ह 2/3 किलोमीटर, ठीक। समझ में आइस भाई? देखो, 0 से हमन ला 2/3 कोन मेर मिलिस, जब दू घर गेन त, अउ हमन ला एती बर 2/3 अउ जाना हे, तो कोई भी जगह ले हमन दू घर आगे जाबो, मतलब 2/3 आगे गेन, ठीक। तब कुल मिला के ओह अपन घर ले कतका दूरी म हे, तो देखो का हे, 11/3 किलोमीटर। ठीक है संगवारी हो, तो ये तरीका से हमन जान डरेन कि वो ह अपन शाला से कुल 11/3 किलोमीटर के दूरी म हवय। ठीक है, ऐसे एला हम संख्या रेखा म दर्शाएं। ठीक है, आप मन चाहो तो ये ऊपर वाला ला मत दर्शाहा, लेकिन ये दोनों ला आप मन ला दर्शाय ल पड़ही कि पहली ओहा बस से अतका कन गिस अउ पैदल एहा अतका कन गिस। ठीक, तो कुल वो कतका किलोमीटर के दूरी म हवय अभी? शून्य से, शून्य ह का हरे? ओकर शाला हरे, तो शून्य से ओहा 11/3 किलोमीटर के दूरी म हवय। ठीक, तो अंतिम म आप मन लिखा, तो आप मन अंतिम म लिखा, अतः सौरभ शाला से 11/3 किलोमीटर, है ना, हाँ, एमे लिख लो की दूरी तय करता है। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइस। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हव समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं हा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक जाही, आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक प्रयास जरूर करहूँ कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर कोई छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।